जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग प्रकाश। खबर छत्तीसा में आगू बढ़थन। बात करबो जशपुर के फरसाबहार अंतर्गत ग्राम पंचायत डुमरिया में एक 27 वर्षीय महिला ला ओकर पति ह बेरहमी ले रापा ले मार मार के मौत के घाट उतार दिहिस। मृतका के नाव मनपति रहिस हे, जेकर शादी राम खड़िया ले होए रहिस हे। दोनों के बीच कोई दूसर औरत ला लेके झगड़ा होइस, जेमा ओकर पति ह गुस्सा म आके ओकर सिर अउ चेहरा म वार करके हत्या कर दिस। दोनों बीच है। नहीं का? राम राम का सब है। वो दादा का बीड़ा जगन को। अच्छा। इसी दौरान दोनों के बीच किसी दूसरी औरत के साथ संबंध को लेकर वाद होने लगा, जिससे गुस्से में आकर आरोपी द्वारा पास में रखे फावड़े को लेकर मृतिका मनपति के चेहरे और सिर पे वार करके उसकी मृत्यु कर दी गई। आरोपी के विरुद्ध थाना फरसाबहार में